मक्के ऐं मदीने जे विच ते अल्लाह जॾे हाँ मूंखे घर मक्के ऐं मदीने जे विच ते अल्लाह जॾे हाँ मूंखे घर पोइ मुंहिंजा भाग सुभान अल्लाह पोइ मुंहिंजा भाग सुभान अल्लाह पोइ मुंहिंजो मुक़द्दर हो बरतर मक्के ऐं मदीने जे विच ते जंहिं दग तां हिजरत कई रहबर उन दग ते हुजे हाँ घर जे कर जंहिं दग तां हिजरत कई रहबर उन दग ते हुजे हाँ घर जे कर चौधारियूं हुजनि हाँ खजूं पोखियल दिल ठारे रखे हाँ इहो मंज़र खजन जी निस्बत मदीनतुल मुनव्वरा असांजे इलाइक़े जी बि निस्बत खजन जे हवाले सां महबूब साईं जे शहर सां अल्लाह खां दुआ आहे त अल्लाह ताला उहे बरकतूं असांखे बि नसीब फरमाए खजन जे हवाले मां 1970 वारी इलेक्शन जे जमियत उलमा इस्लाम जो इंतिखाबी निशान हुयो खजी तॾहिं हिकिड़ो शेर हुयो असां वटि खजीअ जो वण अदा मोमिन जमीयत जी निशानी थी दुनिया में दोस्त इन वण जे ॿियो वण कोन शानी मौलाना नूरुद्दीन मसरूर अल्लाह ताला उनजी क़बर ते रहम जा मींहं वसाए उन्हनि जो दुनिया में इन वण जहिड़ो ॿियो वण कोन्हे इन वण जी शाहिदी अल्लाह ताला क़ुरान में बि ॾिनी आहे असुला साबितुन जे लफ़्ज़ सां ॿी हिकिड़ी रिवायत उन वक़्त में मूंखे यादि न रहियो आहे त कहिड़े आलिम सुहारे बयानु कई कंहिं आलिम सुहारे खां मां पुछी बि न सघियो आहे पर इहो मूंखे ज़रूरु यादि आहे त कंहिं आलिम सुहारे तक़रीर में तॾहिं चयो त हदीस पाक में आहे त नबी साईं फरमायो त अकरिमू अम्मतन ग़ालिबन औकमा पाण फरमायो त पंहिंजे पुफीअ जी इज़त कयो साहबा अर्ज़ कयो त या रसूल अल्लाह पुफी महबूब साईं फरमायो त खजी साहब ने अर्ज़ कयो साईं खजी पुफी कीअं साईं जन फरमायो त आदम अलैहिस्सलाम खे अल्लाह ताला जंहिं मिटीअ मां पैदा कयो उन मिटीअ जो हिकिड़ो ज़रड़ो बचाए अल्लाह ताला खजी पैदा कयो एडी वॾी ॻाल्हि इहा खजी बहरहाल शाइर इस्लाम ने ईअं ॻाल्हि करे छॾी त उते खजनि वारो मसइलो हुजे या मंज़र त मुंहिंजे दिलि खे ठारे छा चई जंहिं दग तां हिजरत कई रहबर इहो मां इन जे करे हदीस जा लफ़्ज़ बयानु कयूं त हे इल्म जो मर्कज़ आहे मन न मन कंहिंजे आॾो का अहिड़ी हदीस अची वञे त दिलि खे टेक थी पवंदी हे मां ॿुधो आहे मन वरी ॾिसण जो काथे मौक़ो थिए हीअ बि उलमा जो महफ़िल आहे बहरहाल इन जे करे बयानु कयूं त कंहिंजे नज़र में अचे त इहा सुठी हदीस ॿुधाई जंहिं दग तां हिजरत कई रहबर उन दग ते हुजे हाँ घर जे कर चौधारियूं हुजनि हाँ खजूं पोखियल दिल ठारे रखे हाँ इहो मंज़र पोइ मुंहिंजा भाग सुभान अल्लाह पोइ मुंहिंजो मुक़द्दर हो बरतर ओ ताक अॼां घर सां गॾे माण्हुनि खे तरसायां सॾे महिमान नवाज़ीअ में मुंहिंजो हर वक़्तु खुलियल हुजे हाँ दर पोइ मुंहिंजा भाग सुभान अल्लाह पोइ मुंहिंजो मुक़द्दर हो बरतर मके ऐं मदीने जे विच ते अल्लाह जॾे हाँ मूंखे घर पोइ मुंहिंजा भाग सुभान अल्लाह पोइ मुंहिंजो मुक़द्दर हो बरतर मके ऐं मदीने जे विच ते मस्जिद बि वॾी ठहरायां आलिम बि उते रखरायां मस्जिद बि वॾी ठहरायां आलिम बि उते